ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग ललित साहू के जय जोहार। राज्य म नगर पंचायत और नगर पालिका परिषद के अध्यक्ष के संगे संग नगर पालिक निगम के महापौर के चुनाव ला अप्रत्यक्ष तरीका ले करे जाही। खबर के मुताबिक, चुने गे पार्षद मन डहार ले नगर पालिक निगम के महापौर, नगर पालिक परिषद और नगर पंचायत के अध्यक्ष मन के चयन करे जाही। नगरीय निकाय चुनाव बर बनाए गे मंत्रिमंडलीय उप समिति के आज राजधानी रायपुर म बइठका राखे गिस। ए दौरान बइठका के बाद एक ठन पत्रकार वार्ता म समिति म शामिल मंत्री रविंद्र चौबे, मोहम्मद अकबर, डॉक्टर शिवकुमार डहरिया ह बताइन कि उप समिति ह फइसला ले हे कि राज्य म नगरीय निकाय चुनाव ला अप्रत्यक्ष प्रणाली ले कराए जाही। एखर बर मसौदा घलो तैयार कर ले गे हे। मंत्री मन ह बताइन हे कि नगरीय निकाय चुनाव ला मतपत्र के माध्यम ले कराए जाही। सुकमा जिला म आज पुलिस के टीम अउ माओवादी मन के बीच होए मुठभेड़ म एक झिन माओवादी मारे गिस। मउका ले माओवादी के लाश ला बरामद कर ले गे हे। मिले खबर के मुताबिक, पुसपाल थाना क्षेत्र ले डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के टीम ह तलाशी अभियान म निकले रिहिस। उही समय आज बिहनिया तुलसी डोंगरी के पहाड़ी म माओवादी मन ह गोलीबारी शुरू कर दीन। उहें, पुलिस टीम डहार ले करे गे जवाबी गोलीबारी म एक झिन माओवादी मारे गिस। भारतीय वायुसेना डहार ले धमतरी जिला म राखे गे भर्ती रैली के पहिली चरण म राज्य के 13 ठन जिला के 122 झन युवा मन ल चुने गे हे। कलेक्टर रजत बंसल ह बताइन हे कि 13 अउ 14 अक्टूबर के राखे गे भर्ती रैली म 1800 ले जादा उम्मीदवार मन ह शामिल होइन। खबर के मुताबिक, पहिली चरण बर होए भर्ती रैली म 13 ठन जिला बालोद, बस्तर, बीजापुर, दंतेवाड़ा, दुरूग, गरियाबंद, कांकेर, कोंडागांव, महासमुंद, नारायणपुर, रायगढ़, राजनांदगांव अउ सुकमा जिला के उम्मीदवार मन ह शामिल होइन। उहें, दूसरइया चरण म काली अउ परन दिन होइया भर्ती रैली म 14 ठन जिला धमतरी, रायपुर, बलौदाबाजार, बलरामपुर, बेमेतरा, बिलासपुर, जांजगीर चांपा, जशपुर, कवर्धा, कोरबा, कोरिया, मुंगेली, सरगुजा अउ सूरजपुर के उम्मीदवार मन ह शामिल होही। छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज संघ ल नई दिल्ली म राखे गे इंडिया इंटरनेशनल ट्रेड फेयर म बेस्ट स्टॉल प्रिपरेशन अउ हर्बल उत्पाद म उत्कृष्ट श्रेणी के इनाम ले सम्मानित करे गे हे। मेला के आयोजन ल कृषि अउ कृषि आधारित सहकारी समिति मन के व्यापार ल बढ़ावा दे खातिर राखे गे रिहिस। ए मेला म 40 ठन देश अउ 23 ठन राज्य के लोगन मन ह भाग लीन। बलरामपुर जिला के सुकमी विकासखंड के गांव डूमरखोली म उल्टी दस्त ले छह झन लोगन मन के मउत होय के खबर मिले हवय। फेर प्रशासन ह तीन झन लोगन मन के मउत होय के पुष्टि करे हे। ए घटना के खबर मिलतेच स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह कलेक्टर ले जानकारी लीन अउ प्रभावित गांव म स्वास्थ्य विभाग के टीम ल भेजे के निर्देश दीन। राज्य सरकार ह स्वामी विवेकानंद के जयंती के मउका म युवा महोत्सव मनाए के फइसला ले हे। ए संबंध म मुख्य सचिव सुनील कुजूर ह जम्मो कलेक्टर मन ल चिट्ठी लिख के कार्यक्रम ल सफल बनाए के निर्देश दीन। चिट्ठी म कहे गे कि प्रदेश के युवा मन ल विशेष मउका अउ मंच दे खातिर युवा उत्सव मनाए के फइसला ले गे हे। आज ले 15 नवंबर तक विकासखंड स्तरीय विकासखंड मुख्यालय मन म ये कार्यक्रम ल मनाए जाही। उहें, जिला स्तरीय कार्यक्रम ल 15 नवंबर ले 15 दिसंबर तक मनाए जाही अउ अवइया बछर 12 ले 14 जनवरी तक राजधानी रईपुर म ए कार्यक्रम ल मनाए जाही। चित्रकोट विधानसभा उपचुनाव म गांव वाले मन ह वोट डारे बर सिरिफ खुद नहीं, भलुक कई ठन योजना मन के माध्यम ले दूसर मनखे मन ल घलो प्रेरित करत हे। तोकपाल तहसील के करंजी, राजकोट, मटकोट, दरभा तहसील के बड़े कर्मा, लोहांडीगुड़ा तहसील के नेगानार, इरकपाल, बड़े धारौर, छापर, भानपुरी अउ जनपद पंचायत कार्यालय लोहांडीगुड़ा म गांव वाले मन ह रैली निकाल के लोगन मन ल मतदान करे बर किहिन। राज्य के गृहमंत्री ताम्रध्वज साहू ह अपराध अनुसंधान विभाग, सीआईडी शाखा ल जिला मन के लंबित अपराध मन के निराकरण बर समन्वय बनाए खातिर प्रकरण ल जल्दी निराकृत करे के निर्देश दीन। श्री साहू ह आज रईपुर म सीआईडी शाखा म लंबित शिकायत अउ जरूरी अपराध मन के समीक्षा के संगे संग अधिकारी मन ल झटकुन निराकरण करे के निर्देश दीन। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री भूपेश बघेल के रईपुर निवास म हरेक बुधवार के होवइया जन चौपाल भेंट मुलाकात के कार्यक्रम ह काली नइ होवय। राजस्व मंत्री जयसिंह अग्रवाल के निज सचिव प्रकाश चंद्र कोरी ल हटा दे गे हे। बीजापुर म आज भारतीय कम्युनिस्ट पार्टी डहार ले जेल म बंद निर्दोष गांव वाले मन के रिहाई अउ बेरोजगारी भत्ता के संगे संग आठ सूत्री मांग ल लेके धरना प्रदर्शन करे गिस। अउ बेमेतरा जिला के मोहभट्ठा के पटवारी ल एंटी करप्शन ब्यूरो के टीम ह 7000 रुपया के घूस लेवत गिरफ्तार कर लीन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। हमर हिंदी समाचार बुलेटिन ला संझा 7 बज के 5 मिनट म सुन सकत हव। जय जोहार।